अथ देव्यपराधक्षमापणस्तोत्रम्। न मन्त्रं नो यन्त्रं तदपि जनजाने स्तुतिमहो, न चाह्वानं ध्यानं तदपि जनजाने स्तुतिकथा, न जाने मुद्रास्ते तदपि जनजाने विलपनम्, परं जाने मातत्त्वदनुसरणं क्लेशहरणम्, विधेरज्ञानेन द्रविणविरहेण लसतया, विधेया शक्यत्वात् तव चरणयोर्याच्युतिरभूत्, तदेतत् क्षन्तव्यं जननि सकलोद्धारिणि शिवे, कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति, पृथिव्यां पुत्रास्ते जननि बहवः सन्ति सरला, परं तेषां मध्ये विरलतरलोऽहं तव सुतः, मदीयोऽयं त्यागः समुचितमिदं नो तव शिवे, कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति, जगन्मातर्माता तव चरणसेवा न रचिता, न वा दत्तं देवी द्रविणमपि भूयस्तव मया, तदापि त्वं स्नेहं मयि निरुपमं यत्र कुरुषे, कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति, परित्यक्ता देवा विविधविधसेवा कुलतया, मया पञ्चाशीतेरधिकमपनीते तु वयसि, इदानीं चेन्मातः तव यदि कृपा नापि भविता, निरालम्बोलम्बोदरजननि कम्यामि शरणम्, श्वपाको जल्पाको भवति मधुपाकोपमगिरा, निरातङ्को रङ्को विहरति चिरं कोटिकनकैः, तवापर्णे कर्णे विशति मनुवर्णे फलमिदं, जनः को जानीते जननि जपनीयं जपविदौ, चिताभस्मालेपो गरलमशनं दिक्पटधरो, जटाधारी कण्ठे भुजगपतिहारी पशुपतिः, कपाली भूतेशो भजति जगदीशैकपदवीं, भवानी त्वत्पाणि ग्रहणपरिपाटी फलमिदम्, न मोक्षस्याकाङ्क्षा भवविभववाञ्छापि च न मे, न विज्ञानापेक्षा शशिमुखि सुखेक्षापि न पुनः, अतस्त्वां संयाचे जननि जननं यातु मम वै, मृडानि रुद्राणि शिव शिव भवानीति जपता, नाराधितासि विधिना विविधोपचारैः, किं वृक्षचिन्तनपरैर्न कृतं वचोभिः, श्यामे त्वमेव यदि किञ्चन मय्यनाथे, दत्से कृपामुचितमम्ब परं बतैव, आपत्सु मग्नं स्मरणं त्वदीयं करोमि दुर्गे करुणार्णवेशि, नैतच्चटत्वं मम भावयेताक्षुधातृशार्ता जननीं स्मरन्ति, जगदम्ब विचित्रमत्र किं परिपूर्णा करुणास्ति चेन्मयि, अपराधपरम्परा परं न हि माता समुपेक्षते सुतम्, मत्समपातकी नास्ति पापाग्नि त्वत्समा नहि, एवं ज्ञात्वा मा देवी यथा योग्यं तथा कुरु।